नमस्कार, प्रणाम। अजय भोजपुरी लंबा समय के बाद कोनो सिनेमा पर बात करे जा रहल बानी। हमनी के छोट पर याद पड़त हुई गांव में अक्सर ही हल्ला होखे कि फलनवा बोडाइन हई, चाहे हमनी के अखबारों में पढ़ी जा कि कोनो गांव में डाइन कही के लोग मारी दिहल हा। और वहीं कबो कबो सुने के मिल जाला झारखंड में, बिहार में, पूर्वांचल में। एकरा के अंग्रेजी में एगो टर्म हटे विच हंट, मतलब एक तरह से एगो आरोपित क के और ओकरा बाद ओकर हंटिंग, शिकार कई। ई बात हम ऐसे कहतनी कहे से कि कुछ समय पहले के बात है, सुशांत सिंह राजपूत वाला केस में रिया चक्रवर्ती के संगे कुछ ऐसे ही विच हंट चला रहे। कोर्ट के फैसला के आवे से पहले पहले तक लोग माने मीडिया से शुरू भइल, लगभग मई लोग रिया चक्रवर्ती के हत्यारिन मान लेले रहे। उहे हत्या कैले बिया, चाहे ओकरा वजह से हत्या भइल बा। ठीक ऐसे ही ड्रग्स केस में शाहरुख खान के लड़का आर्यन खान के संगे भइल, जब लगभग सब लोग ई मान लेले रहे कि वो अपराधी बाटे और ओकरा सजा होखे के चाही। तो ई पूरा जोन इनिशिएशन बा, शुरुआत जोन के कहल जाला कि आखिर कहाँ से ई शुरू होला, के ई पहले ही कह देला सबूत आवे से पहले, कोनो ऐसन पक्का चीज सोझा आवे से पहले आखिर नैरेटिव बनेला कहाँ से। तो एकरा में मीडिया के नाव सबसे पहले आवेला। आ मीडिया ए घड़ी बहुत बढ़िया तरीका से विच हंट कर रहल बिया। मीडिया जेकरा के चाहतिया ओकरा के उठा देतिया, जेकरा के चाहतिया ओकरा के गिरा देतिया। हम बात करे जा रहल बानी एगो मलयालम सिनेमा जौना के नाव ह जन गण मन। ई सिनेमा इस समय टॉक ऑफ टाउन बाटे, लगभग सब लोग बात कर रहल बा इस सिनेमा के बारे में। वर्तमान आ पिछला कुछ 8-10 साल के अगर राजनीतिक स्थितियन के देखल जाओ, सत्ता खातिर जोन संघर्ष भइल बाटे ओकरा के देखल जाओ, मीडिया के एजेंडा के देखल जाओ, तो ई सिनेमा कहीं ना कहीं वही के इर्द गिर्द बा। एगो कहल जाला मृग मरीचिका, हमनी के विज्ञान में पढ़त रहनी जा कि लौका ताटे लेकिन उ बा ना। तो हमनी के विश्वास करा दियल गइल बाटे कि उ बढ़लो बा, लेकिन बाकी ई हकीकत में उजा बा ना। ई एगो ऐसन हमनी के प्रकाश डाल दिहल जाता टे ओकरा पर, ऐसन उ धरातल बना दिहल गइल बाटे जौना के हमनी के मान लेते जा कि उ बा, बाकी उ बा ना। ई फिल्म जनगण मन जोन बिया तो कुछ ऐसने आधार पर बिया। ए फिल्म के रुआ सब देखब तो मतलब इंटरवल तक ले की स्थिति ऐसन बाटे कि राउड एकदम मने कहल जाला कि आँख लोर से भीजल रही, ऐसन मार्मिक दृश्य बाटे। ओकरा पर पुलिस के जोन काम बा ओकरा के देखत रुआ के लागे कि अद्भुत, मतलब मने मन के एगो संतुष्टि मिल जाई, चाहे रुआ बहुत इमोशनल हो जाई जोन लोगन के व्यवहार, रूपरेखा ये चीजन के देखा। बाकी जैसे ही इंटरवल हो, इंटरवल के बाद चाहे अगर हम बात करें तो अंतिम 1 घंटा 50 मिनट 45 मिनट चाहे 1 घंटा जोन बाटे फिल्म अतना जल्दी से, अतना तेजी से बदलत जाती है कि रुआ मतलब एक एक सीन के भी छोड़ ना सकेनी, एक एक संवाद की छोड़ ना सकेनी। मतलब ये फिल्म कंप्लीटली दूसरा तरीका से हो जाती है, बहुत ही मतलब अलग तरीका के, जो ना के कल्पना रुआ नहीं कर सकत, उम्मीद नहीं के, अंदाजा नहीं के लगा सकत रुआ। इस फिल्म में दिल्ली भी बा, दिल्ली के हम बात जब करते हैं तो निर्भया केस के बात करते हैं। फिल्म में दिल्ली बा, उन्नाव बा, उत्तर प्रदेश के उन्नाव, तेलंगाना बटे के एनकाउंटर जन रुआ सब देखले रहनी, महाराष्ट्र के कुछ घटना बा, गुजरात के कुछ घटना बाटे, बिहार के कुछ घटना बाटे। जोन हो मीट के आरोपी, जोन गाय के मांस रखे के आरोपी लगा के हत्या भइल जो उत्तर प्रदेश में, वो माने ऐसा पूरा घटना के एक तरह से बना के एगो फिल्म के रूप दिहल गइल बा। फिल्म मलयालम भाषा में बिया, बाकी एकर जोन संवाद बाटे ओकर सबटाइटल जोन बा हिंदी या अंग्रेजी में बाटे। ये फिल्म अब धीरे धीरे देखनी है बड़ा तेलुगु में भी आ गई बिया, तो ये फिल्म अलग अलग भाषा में भी आ रहल बिया। बाकी हमनी खातिर हिंदी चाहे अंग्रेजी सबटाइटल में ही देखे के पड़ी। ये फिल्म के जोन हम बतौनी है अंतिम 1 घंटा जोन बा वो घड़ी स्क्रीन छोड़ल उचित नहीं खे। यदि स्क्रीन छोड़ते तो रुआ फिर से देखे के पड़ी। मतलब ई फिल्म के रुआ समझे के बाटे कहाँ कहाँ ई फिल्म रुआ के हिंट दे रहल बिया, रुआ के पिंच कर रहल बिया, रुआ के ठोकतिया, मतलब जगावे खातिर जैसे ना हे तरह कल उठो उठो वैसे ही उठा रहल बिया। ए फिल्म के खासियत
बहुत कुछ बा। जब रुआ सब देखब तो ये चीज़ के अंदाजा लगा सकब। हो सकेला कि अगर कोनो पार्टी से संबंध होखे तो रुआ कुछ सी हिस्सा से ऐतराज हो सकेला, बाउर लाग सकेला। बाकी ओवरऑल में देखी तो ये फिल्म बहुत शानदार भी है, खास करके विषय के लेके, अभिनय के लेके बहुत। एकरा में जेएनयू भी बा, हम बता देता नहीं आज़ादी वाला तो ना, लेकिन इनकलाब जिंदाबाद के बाद चल रहा बटे। गांधी के प्रयोग बड़ा बढ़िया तरीका से फिल्म में बटे, गांधी के मूर्ति के प्रयोग बहुत बढ़िया तरीका से बटे। तब अच्छा मतलब अगर ओवरऑल देखा जाए तो फिल्म बहुत बढ़िया बिया। समय निकाल के देखी सब। पृथ्वीराज सुकुमारन, सूरज वेजरामोड़ू, ममता मोहनदास, विंसी आदि ई लोग अभिनेता अभिनेत्री बाटे फिल्म के। एकर निर्देशक बाड़े डीजो जोस एंटनी। तब ई फिल्म बड़ा बेहतरीन एगो पैकेज बिया। ए फिल्म के देखे के चाही। ए फिल्म के हमरा उम्मीद बाटे कि हिंदियों में डब करके ई आवे फिल्म, तो हर भाषा भाषी लोगन के देखे के चाही। बहुत शानदार फिल्म बिया, हम देखनी हटे। निहोरा करब कि यदि रुआ सब धाकड़ पृथ्वीराज चौहान देख लेले बानी, KGF RRR देख लेले बानी, तो ये फिल्म के भी देखी। अच्छा फिल्म बिया, लोगन के देखे खातिर प्रेरित करी। फिल्म नेटफ्लिक्स पर बिया। नेटफ्लिक्स पर हिंदी या अंग्रेजी सबटाइटल में फिल्म के रुआ सब देख सकेनी। ये खाली फिर हम नाम बता दिए फिल्म के। फिल्म का नाम हो जन गण मन। जन जन गण ना हटे, गण ह मन। फिर हाजिर होकर हम कोनो ऐसे ही फिल्म, कुछ ऐसे ही वीडियो लेके। तब तक हमरा की इजाजत दी। प्रणाम। अजय भोजपुरी।